हल बनाती मेरे बेलिया ने। तू एक वारी कर दे हाँ, देखी पा दूंगा झटका, दे दे दिल दे विच जगह, मम्मी डैडी लऊं मना। होके नी तैयार किथे चली घर तो बाहर, तेनू कीदा इंतजार बेबी गर्ल बेबी गर्ल। होके नी तैयार चली शॉपिंग नू हायार, मेरे दिल ने चकले बात ना लिया कर बेबी बेबी गर्ल बेबी। રાધનભાઈ નું કામ એક બેબી નંબર છે. ગર્લ રાધનભાઈ ઓછા બેબી કરીને ગર્લ ચાલે. बेबी गर्ल હવે બરાબર થઈ ગયા, લોચા વાળા નથી. હવે થાંભલું આનો દેખાડતા તમે કોઈને આનો દેખાડતા ઈ નો નો દેખાય. દેખાડતા હું ના પાડું